नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक अपडेट लेइयै, जेह्ड़ी अपडेट थोह्ड़ी जेही हैरत अंगेज ऐ ते इक 6 ब'रें दे बच्चे दी जिंदगी थमां जुड़ी दी ऐ, ओह् तुं'दे कन्नै सांझा करने गितै अ'ऊं हाजिर आं। क्योंकि मामला जेह्ड़ा ऐ पुंछ दा ऐ ते पुंछ च किस स्हाब कन्नै सेह्तु विभाग ने इक बड़ी बड्डी कामयाबी बी हासल कीती ऐ, लेकिन गौर फरमाने आह्ली गल्ल इत्थै एह् ऐ कि इक 6 ब'रें दा इक बच्चा एह्दे थमां पीड़ित हा, जिसी हून डाक्टरें द्वारा निजात ऐ जेह्ड़ी ओह् दिलाई गेई ऐ। अक्सर जेह्ड़ा खुआन पाया जंदा ऐ कि धरती दे भगवान जेह्ड़े न ओह् डाक्टर न, ते जिंदगियां बचाने दा कम्म जेह्ड़ा ऐ धरती पर ओह् इक सिर्फ डाक्टरी पेशे आह्ले जेह्ड़े लोक न उं'दे हत्थै च न। ते उस्सै पेशे दी जेह्ड़ी कसम गी नभांदे होए उत्थूं दे डाक्टरें कमाल करियै दस्सेआ ऐ। क्योंकि गल्ल करां जिला अस्पताल पुंछ दी, ते उत्थै 6 ब'रें दे इक बच्चे दी आंतें थमां कम से कम 1 किलो एस्कैरिसिस कीड़े, जेह्ड़े जिसी मलप्प गलांदे न डोगरी च, ओह् कड्ढे गेदे न। पूरा मामला तुं'दे समक्ष रक्खां कि डाक्टरें दी इक टीम ने इक 6 ब'रें दे बच्चे दी जान ते बचाई लेई, जेह्ड़ा तीव्र आंतें दे संक्रमण थमां पीड़ित हा। बच्चे दी आंतें च इन्नी जेह्ड़ी ही प्रॉब्लम बनी चुकी दी कि कीड़े जेह्ड़े ओह् काफी ज्यादा उत्थै जेह्ड़े हे, मौजूद हे, जि'नेंगी बच्चे गी जिस वजह कन्नै काफी परेशानियां बी होआ करदी ही। आंतां बी बच्चे दियां जेह्ड़ियां ही ओह् बंद होई चुकी दी ही ते ऑपरेशन दे दौरान आंतें गी रुकावट आह्ले हिस्से थमां लगभग 1 किलो जेह्ड़े एस्कैरिसिस जेह्ड़े कीड़े होंदे न, जिसी मलप्प गलांदे न, ओह् जेह्ड़े कीड़े न ओह् डाक्टरें उस बच्चे दे ढिड्डा थमां बाह्र कड्ढे न। जिला अस्पताल पुंछ दे सर्जन डाक्टर मानव दत्ता होरें गलाया कि 6 ब'रें दे इक मरीज गी, इस बच्चे गी आंतें च दर्द ही ते रुकावट ते संक्रमण दे बाकी लक्षणें दे कन्नै-कन्नै उसी अस्पताल लेई जाया गेआ, जिसदे परैंत डाक्टरें दी इक टीम ने ओह्दी प्रारंभिक जांच कीती, टैस्ट कीते ते ओह्दे बाद अस्पताल उसी भर्ती कराई लैता। एह् बी पाया गेआ कि इस बच्चे गी रोग ऐ जेह्ड़ा, ओह् एह् ऐ कि ओह्दे आंतें कुतै ना कुतै एह् जेह्ड़ी शुरुआती तौर पर जांच कीती गेई ते ओह्दे थमां इस बच्चे गी निजात दिलाने गितै साढ़े कोल दो विकल्प बचे दे न। जां ते सुपर स्पेशलिटी जेह्ड़ा अस्पताल ऐ उत्थै उसी रेफर करी देओ, जां फ्ही जटिल ते जेह्ड़ी डिफिकल्ट सर्जरी ऐ ओह् केवल पुंछ दे अस्पताल च करना जेह्ड़ा हा ओह् शामिल हा। ते जिसलै गलांदे न कि जिसलै तुं'दे कोल किश बी नेईं सुझै ते उसलै जेह्ड़ी डोर ऐ ईश्वर दे हत्थ छड्डी देनी चाहिदी। ते ईश्वर द्वारा गै जेह्ड़े धरती दे जेह्ड़े ईश्वर न, जेह्ड़े डाक्टर न, उ'नें एह् करिश्मा करी दिखाया कि डाक्टरें दूए विकल्प गितै जाने दा फैसला लैता कि पुंछ च रुकियै गै एह्दी सर्जरी करने दा जेह्ड़ा उ'नें निर्णय लैता, क्योंकि मरीज दी जेह्ड़ी हालत ही, उस 6 ब'रें दा बच्चा जेह्ड़ा कोमल जेहा फुल्ल जेहा बच्चा हा, ओह्दी हालत बी इन्नी गंभीर ही कि उसी जे तुस इक स्थान थमां दूए स्थान उप्पर लेइयै जंदे, शायद ओह्दी हालत बिगड़ी जंदी, शायद किश होर बी होई सकदा हा उस बच्चे कन्नै। लेकिन एह्दी आंतें दा इलाज जेह्ड़ा ऐ तुरंत कीता गेआ ते जेह्दी बजह कन्नै कुतै ना कुतै इसी जान थमां बचाने गितै जेह्ड़ी प्रयास कीता गेआ, जेह्ड़ी कोशट कीती गेई, ओह् कामयाब रेही। जिला अस्पताल दे ऑपरेशन थिएटर च डाक्टरें दी तमाम टीम ने इक दूए दे नेतृत्व च एह् कार्य कीता ऐ ते कुतै ना कुतै इक बड़ी असमंजस च पेदी इस स्थिति गी जेह्ड़ा ऐ सफलतापूर्वक उस बच्चे गी बी बाह्र कड्ढने दी कोशट कीती ऐ। आमतौर पर आंतें दे रुकावट आह्ले ऐसे जेह्ड़े मामले न, ओह् काफी ज्यादा दुख आह्ले होंदे न, काफी ज्यादा सैंसिटिव होंदे न ते इस सैंसिटिविटी गी मद्देनजर रखदे होए बड़े सारे लोकें जेह्ड़ी ऐ फिलहाल मदद कीती ऐ। ते तमाम डाक्टरें गी बी कुतै ना कुतै साढ़ी तरफों मुबारकबाद। ते तुसें सारे लोकें कोला बी इ'यो अनुरोध रौह्ग कि जे तुं'दे बच्चे गी किसे किस्म दी कोई बी प्रॉब्लम ऐ, तुस शुरुआती तौर पर गै जांच कराई लैती जा। फिलहाल हुनै थोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। जय डुग्गर, जय मां बोली।